देखा दीदी, तोर गिफ्ट देखा, गिफ्ट देखा। ये। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी, फिर से आज हमन एक नया व्लॉग के शुरुआत करत हन। और हाँ संगवारी हो, आप मन ला एक ठो बात बता देना चाहत हूँ, काकि बहुत जन संगवारी मन ह कमेंट में पूछत हे कि दीदी ते कहाँ शादी में, काबर कि आप मन ह शादी के वीडियो देखत हो त मोला ढूंढत हो वीडियो मा ना। तो आप मन ला पता है संगवारी हो, मैं ह काबर नहीं आत हूँ, मतलब वीडियो मा काबर नहीं दिखत हूँ, तो ना कुछ कारण की वजह से मैं नहीं आत हूँ, है ना। तो वो तो आप मन ला बताया था कि मैं शादी में नहीं गे हूँ, ओमा आप मन के भैया ह चाहे जीजू ह, दोनों में से एक, है ना, आप मन जो भी बोला, तो वो ह गे रहिसे शादी में। तो मैं ही बोले रहे हूँ ओला कि मोर संगवारी मन के लिए जो शादी में तो एंजॉय करबे, वो वाली वीडियो ला बना के लाबे, ताकि मोर संगवारी मन ह भी वो वीडियो ला देख के एंजॉय कर पाही करके, है ना। तो आप मन भी, मोर पति देव पहला कोशिश करे हे, तेमा आप मन भी मया दुलार अउ ओमा सपोर्ट ला बना संगवारी हो, यही मैं चाहत हूँ, काबर कि बेचारा आप मन के लिए ही वो ह वीडियो ला बना के लाहे, है ना। तो आज आप मन ला मैं ह शादी के कुछ नियम यम होए, हल्दी वगैरह खेले हे, हमर दीदी मन ह डांस मस्ती करे, हंसी मजाक होए, ओमन ला आप मन ला मैं दिखाने वाला हूँ आज के वीडियो में। तो चलो फिर अपन व्लॉग वीडियो में बने रहो और वीडियो के आनंद उठाओ। जय जोहार, जय जोहार बोल दे। हाँ। तो ये मोर भांची मन भी तैयार हो गए, बढ़िया नहा धो के, कैसे मामा भांची दोनों की तैयार। अब जाएंगे हम लोग शादी में, कैसे? तो संगवारी हो, यह चुरमाटी के बाद वाले दिन के, मतलब कि दूसरा दिन के वीडियो हरे, जेमा मड़वा मन ला ढेढ़ा सुहासा मन ह मस्त सजावत हेवे। अउ ए तरफ हमर दीदी के हल्दी मन ह लगत हे, जेमा ओकर ढेढ़िन जो रथे ना, वो चढ़ाथे, दीदी मन चढ़ाथे, बुआ मन चढ़ाथे, दादी मन चढ़ाथे, सब झन एक एक करके हल्दी मन ला चढ़ाथे। अउ यहाँ पे बड़ी मम्मी, मम्मी अउ ओकर जो चाची हे, ओ मन ह सब पल्लो दे हे, मतलब कि अचरा दे हे बोलथे ना, वैसे ही अचरा देथे। अउ आज बारात निकलही तो हल्दी खेलत हे सब झन ह। अउ महू ह ए पल ला बहुत ही ज्यादा मिस करत हूँ। ऐसे लगत हे कि काश ये वाले जगह म रहतेंव, महू ह एंजॉय करतेंव करके बहुत मिस करत हूँ ये वाले जगह ला। तो अभी चलो सबो झन ह डांस करही मस्त फुल हल्दी के साथ में। तो चलो फिर आप मन हमर वीडियो में बने रहा, वीडियो के मजा लेवा। हैप्पी हल्दी। सब संगवारी मन हैप्पी हल्दी बोलते हैं। चलो नाचो। तो अपने मन गाना चालू कर दे बेचारे, बेस्ट। हमारे फाइनली दीदी आ गई। कहाँ है भाटो? संगवारी हो, देखो ये मोर भांचा और मामा के जोड़ी कैसे लगत हे, कमेंट करके बताओ जल्दी से। हल्दी वल्दी खेलना भी होगे, नाच गाना भी होगे हवे। तो बारात निकाले से पहली, मतलब दूल्हा अभी नहाए नहीं है, ओकर से पहली भोज भात कराए जाथे। तो ऐसने वाला नियम काकर काकर में होथे, काकर काकर कास्ट में संगवारी हो, ओला कमेंट करके जरूर बताहू, है ना। तो मतलब जे लड़का शादी होथे ना, ओकर में सिर्फ लड़का मन ल खवाथे, और जेकर लड़की मन के शादी होथे ना, ओला लड़की मन खवाथे। तो भैया ह लड़का मन ल सब बिठाए, छह झन हो चाहे सात झन हो चाहे पाँच झन हो, बैठाना रथे। तो बैठाए हे, तो एमा ना चावल देथे, मतलब बासी चावल रथे, ओला सूखा ऐसे ही देथे, अउ भजिया देथे पाँच ठो। ओकर बाद ये सब नियम कंप्लीट होए के बाद में ना ये नहा डले हे भैया हा, एला ऐसे ही हल्दी वाले जो कपड़ा हल्दी चढ़ाए रथे ना, वही कपड़ा में नहला देथे। ओकर बाद में पर्रा म बैठा देथे भैया ला, है ना। तो पर्रा म बैठा दे, ओकर बाद में भैया ऊपर ना पर्रा रखही अउ चादर ढांक दिही। तो देखो, चलो आप मन नियम वाला अउ मजा लेवा वीडियो के। तो संगवारी हो, पर्रा झुलात झुलात ना ऐसे ही हंसी मजाक और कॉमेडी करे बर कुछ कुछ माला वाला बना रहे थे। जैसे कि देखो, हमर दीदी हा झाड़ू के माला बनाए हे, और जो मोर दीदी हवे, वो जेठानी जी हा, वो कुछ के माला बनाए हे। तो मतलब कि जो झुलावत रहथे ना, पर्रा जो पकड़े रहथे, ओमन ला डिस्टर्ब होए, थोड़ा लेट से झुलाए, वजन ला पकड़े रहे। ऐसे करके हंसी मजाक कर करके ओमन ला झुलाए बर नहीं देवत हे। अउ जे इंसान ह तो वजन रथे ना, मान लो कि कोई कोई दूल्हा जो, तब तो अउ हालत बैंड हो जाथे वजन के कारण। पर ए भैया तो पतला दुबला हे, तो हल्का ही हवय, है ना। पर देखो कतना कॉमेडी और कतना मस्ती के साथ में मन कैसे डिस्टर्ब करत जावत हे तेल झूलना झुलाए में। ये तोर गिफ्ट देखा, गिफ्ट देखा। ये। जोर लगा के है इसका। नाचो ना वो। वेल पहना। अरे, उधर यहाँ आ गया। देखिए, 4.5। ऊपर में रख दे भगवान के। हाँ, ये देखिए। अरे, मंडप देखे तो, अभी मंडप अभी। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हौं। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर अपन संगी संगवारी, सहेली और रिश्तेदारी सब जगह शेयर करू, है ना। और सब्सक्राइब तको करवाहू संगवारी हो, काकि मोर चैनल में सब्सक्राइब बहुत कम हवय, बहुत कम झन जुड़े हे अभी तक ले, तो ओकर लिए अपन दीदी ला मया दुलार और सपोर्ट जरूर दुहू, है ना। तो हमन जल्दी मिलबो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय।